नमस्कार। हमार नाम है के एल चौहान। पिछला 10 साल से व्यवसाय में बानी, बिजनेस में बानी, सेल्स के काम करतानी। आ पिछला 2 साल से लोग के सेल्स के ट्रेनिंग देतानी, मोटिवेशनल ट्रेनिंग देतानी। नया नया बात जो हम समाज से, मार्केट से सीखतानी उ लोग के सिखावतानी। ये बात से इंस्पायर होकर के हमारा मन में आइला कि हम एगो डिजिटल प्लेटफॉर्म पर आ करके लोग से बात करी और अपन अनुभव शेयर करी, अपन अनुभव बांटी। हमार टीम के लोग कहल कि आप रौरा हिंदी में बात करी, लेकिन हमरा समझ में आयल कि हमार आपन लोग जौन बा, भोजपुरी बोले वाला लोग बा, ओकरा से हमरा अपना मातृभाषा में, अपना खाँटी भोजपुरी भाषा में जा करके बात करे के बा। यही से हम भोजपुरी में रौरा सबके बीच में आवतनी। रौरा सबके प्रेम, प्यार और आशीर्वाद की आवश्यकता पड़ी। रौरा वकील हैं, रौरा डॉक्टर हैं, रौरा टीचर हैं, रौरा विद्यार्थी हैं, रौरा किसान हैं, रौरा किराना के काम बा, रौर सब्जी के काम बा, रौर मछली के व्यवसाय बा, रौर मुर्गी फार्म के व्यवसाय बा, रौर बकरी पालन के व्यवसाय बा, रौर गाय पालन के व्यवसाय बा, या फिर दूध व्यापार बा, रौर मिठाई के दुकान बा। एक कौनो टॉपिक पर हमारे एगो बृहद रिसर्च टीम बा। हर एक टॉपिक पर अलग अलग वीडियो आई। कौनेगा अपन रौरा सेल्स बढ़ाए, रौरा अगर LIC एजेंट हैं तो कौनेगा रौरा बेहतर जीवन बीमा बेच पाए, रौरा अगर MLM मल्टी जो कंपनी बेरा आयल बा, MLM कहल जाता है, वो 3 बनावत 13, ये गलत नहीं है। लोग के धारणा गलत बा। बहुत तरक्की वाला ही आवे वाला समय रही, वो MLM के रही। याद रखी, आज के 10 साल के बाद से हम कोनो MLM कंपनी में नहीं थी, लेकिन ये पूरा गारंटी बा कि आवे वाला जो समय रही वो MLM वालन के रही। तो रोरा MLM वालन के ठग मत समझी। तो MLM में कौनेगा क्लाइंट, कौनेगा पार्टी से जाकर के अपना प्रेजेंटेशन करे के बा, इहो हम बताए। और भी कई गो क्षेत्र बा जौना पर, अनछुआ क्षेत्र बा जौना पर कि बढ़न बढ़न मोटिवेटर लोग, बहुत बढ़न बढ़न ट्रेनर लोग ना आवेला। हम अपना देसी भाषा, भोजपुरी भाषा में आकर के हम रौरा सबसे बात करें और रौरा सबके उचित मार्गदर्शन, जौन भी हमारा अनुभव बा और जौन भी अनुभव हम डिजिटल से, चाहे किताब से, चाहे लोग से मिल के पावतनी, वो अनुभव हम रौरा सबके जरूर शेयर करे। यकीन मानी कि रौरा कोनो भी क्षेत्र में होखी, रौरा अगर नौकरी भी करत होखी और नौकरी में तरक्की ना मिलत होई, यकीन मानी उनमें कहीं ना कहीं कमी राउर बा। उ कमी के हम बताए कि कौन रौरा से निकले बा और तरक्की हुई। दूसर एगो बात और बा, भोजपुरी बोले वाला लोग इस भारतवर्ष में बहुत उचित सम्मान ना देला, जबकि भोजपुरी भाषा के लोग इस दुनिया में अपन झंडा गड़ लेबा, अपना मेहनत की वजह से, अपना लगन की वजह से, अपन दूरदर्शिता की वजह से, अपन आत्मबल की वजह से बड़ा बड़ा व्यवसाय लोग खड़ा कैले बा। बढ़न बढ़न पद पर बार, जितना भी कहल जा सकला प्रशासनिक सेवा में, उनमें बहुत बड़ा योगदान भोजपुरी भाषा लोग के बा। तो हम उस सम्मान के भी वापस ले आयल चाहता नहीं कि हमने के भोजपुरी के बढ़ावा दिहल जा। आपन भाषा है, कितना मिठास बा। ये भाषा में हम रौरा से बात करे के आयल बानी। एक बात और, लोग के वो दिमाग में बात हमेशा से घर क गइल बा कि मेहनत कैले से कामयाबी मिली। कुछ हद तक ये बात सही हो सकेला, लेकिन ये बात 100% सही नहीं है। एगो उदाहरण देतनी, रौरा जहां भी बानी, मान ली कि ओइजा 200 फीट नीचे पानी होखे। अब मेहनत से, ईमानदारी से रौरा ओइजा कुआं खोदे लगी, का लगता मेहनत के फल तो मिली, लेकिन ओइमे शायद बाकी आपके जीवन के बहुत बड़हन साल खत्म हो जाई। वजह से पानी निकलने के अलग तरीका बा, रौरा जानता नहीं। वो मेहनत से ना निकली, वो तकनीकी से निकली, वो जुगाड़ से निकली। अपना खाँटी भाषा में जुगाड़ से बोरिंग कल जाए, ड्रिल कल जाए, तो वो जैसे पानी निकल जाए कम समय में, कम मेहनत में। वही तरह से तरक्की में भी गलत जगह पर मेहनत कर तो खेब, तरक्की ना मिली। सही क्षेत्र चुने के पड़ी, सही क्षेत्र में सही तकनीकी यूज करे के पड़ी, तब जाकर के रौरा तरक्की मिली। दूसर एक और बात हम कहल चाहता नहीं कि अपना क्षेत्र से जितना भी लोग होखे, जितना भी भोजपुरी बोले समझे वाला लोग होखे,
राउर हित होखिए, राउर रिश्तेदार होखिए, राउर संगतिया होखिए, वो लोग तक ई वीडियो रउरा पहुंचावे के बा, जैसे कि हो सकेला हमरा कोनो बात से ओकरा जीवन में परिवर्तन आ जाता, ओकरा लाभ मिल जाता, तो रउरा पुण्य मिले, रउरा पुण्य के भागीदार होखी। काहे से कि ये दुनिया में सब लोग इकोसिस्टम पर काम करता है, सब लोग एक दूसरा से जुड़ल बा, आ जितना लोग जुड़ के काम करेला उहे तरक्की कर पावेला। तो रउरा राउर तरक्की होखे, राउर रिश्तेदार के तरक्की होखे, राउर गांव के तरक्की होखे। अरे गांव से याद आ गई, गांव के प्रधान जी लोगों के चुनाव आवेला भाई उत्तर प्रदेश में, अपना बिहार में मुखिया जी, तो बहुत से लोग में चुनाव में हिस्सा लेला, हार जाला, बहुत से लोग खाली जीतते खातिर आवेला, जीत जाला, हार जाला। लेकिन हम कुछ ऐसा तकनीकी बताए कि यकीन मानी रउरा सिर्फ 2 साल अगर उस तकनीकी पर रउरा काम कलहनी तो रउरा ग्राम प्रधान जरूर बने। रउरा वकील साहब बानी, जानता नहीं रउरा नया वकील आवेला लोग, रउरा से वो लोग बोलहूँ कि शहूर नहीं है, रउरा इतना दिन से बानी लेकिन ओके तरक्की जल्दी हो जाता, ओकर क्लाइंट बढ़िया बाने। रउरा अगर LIC एजेंट बानी तो जानता नहीं कि एगो ऐसा एजेंट बा जौन के बोलहूँ के ढंग नहीं है, स्मार्ट वो नहीं है, रउरे तरह स्मार्ट नहीं है, सुंदर नहीं है, लेकिन ओकरा लगे प्रीमियम बहुत मोटा होता, ओके क्लोजिंग बहुत ज्यादा बा। तो ये सब का तकनीकी एक पीछे काम करेला, हर चीज के पीछे कुछ न कुछ वजह बा, जौना की वजह से एक आदमी के तरक्की ज्यादा बा, दूसरा आदमी के तरक्की वो अनुपात में कम बा। तो ये सगरी तकनीकी हम रउरा सबसे शेयर करे। और रउरा सब हमारा चैनल चौहान सर के माध्यम से यूट्यूब चैनल हम जो बनौले बानी, ओकरा के रउरा लाइक करे के बा, सब्सक्राइब करे के बा और शेयर करे के बा। रउरा ये वीडियो कैसन लागल है वो में नीचे कमेंट बॉक्स में लिखे के बा। निमन लागल है, नहीं निमन लागल है, आ चाहे रउरा अगर निमन लागल है तो कौना टॉपिक पर अगला वीडियो बनवाओल चाहतनी हमरा से, रिसर्च टीम के रउरा कमेंट करे, हम रिसर्च टीम से कहे कि भाई ए पर रिसर्च कर लो, तब हम वो बात के रउरा सबसे बताए। इतना कहले के साथ साथ हम ये बात जरूर एक बार फिर निवेदन करें, चैनल के आपन चैनल समझ के, खाए से भोजपुरी के चैनल है, समझ ली, राउर भाषा के चैनल है, राउर आपन चैनल है, एकरा के लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट जरूर करी। अब भोजपुरी, सब भोजपुरी। नमस्कार, प्रणाम।